अब का बोली आज जौन भी बानी ये आप लोग के प्यार है, आप लोग के आशीर्वाद है। लोग अरविंद अकेला जानल, कल्लू जानल, तो रउए लोग के प्यार, रउए लोग के आशीर्वाद से आज बड़ी खुशी के बात बा, बड़ी सौभाग्य की बात बा हमरा खातिर। जब भी गांव में कुछ भी शुभ कार्य होला, कुछ भी अच्छा कार्य होला, तो हमरा के ओह लायक आप लोग बनौले बानी लोग कि कुछ दू शब्द हमें माइक में बोल सकीना, दू तीन गो गाना गा सकीना। ये सब आप लोग के देन है। तो जितना लोग भी उपस्थित भेल बानी, घर के तो जितना चाचा बाबा भैया छोट भाई जितना लोग उपस्थित बा, साथ ही हमनी के गांव में कहल जाला अतिथि देवो भव, तो जितना अतिथि गण भी आइल बानी सब लोग के हम अरविंद अकेला कल्लू चौबे परिवार के साथ साथ पांडे परिवार की तरफ से आप लोग के स्वागत अभिनंदन बा। एक बार जोरदार ताली बजा के आशीर्वाद दे दी लो। माई अहिल्या के पावन धरती एजा जन्म लिहल अपना खातिर सौभाग्य के बात बा। आई बहुत सुंदर आप गावत रहनी है। और आज हमारा अशोक भैया आज दू शब्द कलुआ अगर गावता तो सब रउआ लोग के सिखावल है। हिंदुस्तान के कोनो भी म्यूजिशियन टीम आवेला ओकरा पे अगर हम गा लेता नहीं तो ये आप लोग के सिखावल है। नर्सरी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 सब ग्रेजुएशन रउए लोग करेले भाई लोग। जो है सो है, इंसान में होला जो अपन पास्ट के ना भूलाला। तो रुआ लोग हमेशा हमारा खातिर गार्जियन बानी। आ कलू कतनो बड़ हो जी है तब रुआ लोग गार्जियन रहब। बड़ी अच्छा लागल कि बहुत दिन बाद ही सही आपके दर्शन भइल। रुआ ताकि दिन धान पे आज हमारे गावे का मौका मिला। आई कोनो भी शुभ कार्य के शुरुआत हमने के हिंदू धर्म में अगर होला तो सबसे पहले गणेश जी के याद कइल जाला। तो एगो गणेश जी के भजन, एक बाद शादी ब्याह के माहौल, बस सुंदर सुंदर जोन भी हमारा बुझाई 2-4 गो गीत गाएंगे। हेलो तने एकरा के बनावा दूसरा जगह आई रही तो कुछ बोलबो करती, लेकिन अपना गांव में बानी आज दिल ऐसे खुश बा कि हमार मनीष भाई के तिलक है। देखी उनकरा से छोट हम, हमार बियाह शादी हो गई। आज जब छोट भाई के बियाह हो जाला, बड़ भाई के मारे तो ठीक ना लगे, लेकिन आज देखी कितना खुशी के बात बा। तनी हमार बाबूजी जल्दबाजी में रहन, हमार जल्दी में बियाह हो गई। लेकिन खुशी के बात बा कि आज तिलक में हमने के सब परिवार उपस्थित भइल बानी लोग। और गुड्डू बाबा के परिवार से आज कलू है भाई माइक पे गावत तेरे तीन करे देन मां अम्बे ऑर्केस्ट्रा ग्रुप बाबा बक्सर जिला के कोनो कोना ना हो जहाँ पे हमारे के माइक में गवैले ना हो। हाँ जी, जोना घड़ी क्यों पूछत ना रहे, जोना घड़ी क्यों मंच पे खड़ा ना करते रहे, उस समय हमारे बाबा खड़ा कर देते अपने मंच पे, चाहे वो कोई भी छोटा हो या बड़ा मंच हो। एक बार हमारे गुड्डू बाबा के लिए ताली आप लोग बजा दीजिए। कि हमके यापन दास बनाला, बिनती करी हजार, तोहरे चरण के धूल से प्रभु जी बनी तकदीर हमार। महादेव की जय। देखिए कितना खुशी के बात बाकी बाबा के सामने ही हम गावत नहीं हुए के प्रांगण में बानी। हे जे जवन मंगबू सब पूरा हो जाएगा। हाँ जवन मंगबू। हाँ जी आज माँ के देख लो।
कुंवार बारू तो बियाह तना सुंदर लड़का से हो जाए कि तू अपने मर्द के साथ ए जाए दर्शन करे आ कौन ठीक बा ये ठीक हो जाए। हिरोलिए गांव बाउर नहीं खेजो के लड़का सुनर बाड़े हाय सा दादा ज्यादा दूर नहीं खे डकबू बली है ने डकबू बक्सर हिरोली सीधे भरौली से ओ हिरोली जी पीछे दरियाव बा नहीं सच्चाई बा। इतना दिन से गावत रही हमको वो विदेश ना गई नहीं प्रोग्राम करे बाबा के कई बार मंगनी बाबा देश में तो गाले नहीं विदेश भेजी सीधे 2 महीना के अंदर वीजा आ गई हम चल गए विदेश गावे खातिर। तो सच्चाई बा कोनो चीज सच होला। हरि सबका से पहले राउर हो खेला पूजनवा ये के पुत्र हमें महादेव जी के पुत्र हमें गौरी पुत्र गणेश भगवान करोड़ों देवी देवता बाड़े लेकिन सबसे पहले इनकर पूजा होला का है। अरे सबका से पहले राउर हो खेला पूजा त महान बानी रउआ महान बानी रउआ हे गौरी के लालनवा हे गौरी के लालनवा महान बानी रउआ सबका से पहले राउर हो खेला पूजना सबका से पहले राउर हो खेला पूजना महान बानी रउआ महान बानी। जब रिदम बाजा तने भाई तो वोकल पूरा दब जाता तने उठा के रखो वोकल के स्टेज पर मॉनिटर आउटपुट तू देखो त महान बानी रउआ हे गौरी के लालना मंटू बाबा बिहार से लेके बंगाल तक बगडोर संभालने वाले बहुत सारा प्यार हेमंत से स्वागत अभिनंदन और दुल्हे राजा हमारे बड़ भाई मनीष भैया की तरफ से बहुत सारा प्यार हेमंत से स्वागत अभिनंदन बा कहे के बा रउआ से शुरू होला कोनो शुभ काज जी रउआ से शुरू होला कोनो शुभ काज जी चाहे कोनो भी शुभ कार्य होके गृह प्रवेश होके चाहे कोनो भी पूजा होके बियाह शादी सबसे पहले यही के पूजा होला। अरे पूजन नर नारी और देवता समाज जी विघ्न हरिले सब जानेला जहान विघ्न हरिले सब जानेला जहान महान बनी रउआ महान बनी रउआ हे गौरी के हे भोले के महान बनी रउआ हे भोले के लालनवा महान बनी रउआ हे भोले के लालनवा महान बनी रउआ हे भोले के लालनवा महान बनी रउआ हे गौरी के देखिए अभी